अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। 18 अप्रैल 2026 छंछर जे ॾींहुं प्रोग्राम मंज़रनामो साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़िर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआति में अवां लाइ इहा ई दुआ त शार जितो जो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियारी न ॾिसो ऐं कॾहिं बि अवां जूं मुल्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अवांजा ख़्वाब तइबीरनि सां लाव लही सघनि। प्रोग्राम मंज़रनामे में असीं ॼाण जी कोशिशि कंदासीं त ईरान अमेरिका जंग जेकॾहिं ख़तम बि थी वञे थी त छा जंग खां अॻु वारो वक़्तु वापसि मोटी सघंदो? सिंध जे म्यूज़िक टीचरनि सां इंसाफ़ कॾहिं थींदो, इन बाबति बि वीचारींदासीं त इहो बि ॼाण जी कोशिशि कंदासीं त इमरान ख़ान खां पोइ बुशरा बीबी जे अखियुनि में इन्फेक्शन कीअं थियो। कारा इल्ज़ाम हेठि सिंध में वधी वियल क़त्ल वारनि वाक़िअनि खे कीअं बंदि करे सघिजे थो। लस ॿेले जे सिंध खां धार थियण वारे वाक़िए बाबति नगर चना जो लेख बि प्रोग्राम जो हिसो हूंदो त नामियारे शाइर ग़ुलाम हुसैन रंगरेज़ जी सालगिरह ते संदसि तारुफ़ ऐं शाइरी अवां जी ख़िदमत में पेश कंदासीं। बरतानिया जे ऐवाननि में जलियांवाला सान्ही जो ज़िक्र थियण वारी कथा बाबति परवेज़ फ़तह जी रिपोर्ट अवां जे समातनि जी नज़र कबी। सभ खां पहिरियां ॼाण जी कोशिशि कंदासीं त छा वयल वक़्तु वरी वापसि मोटी सघंदो? छा जंग खां अॻु वारी सूरतहाल लाइ वापसी मुमकिन आहे? छा वयल वक़्तु वरी वापसि थी सघंदो? वाशिंगटन आबनाए हुरमुज़ में बहरी कार्रवायूं करण लाइ कंहिं इतिहाद खे ठाहिण में नाकाम रहियो। न नेटो जे इतिहादी मुल्कनि सां न ई उन्हनि एशियाई मुल्कनि खे शामिलु करे सघियो जेके आबनाए हुरमुज़ ज़रिए वापारी जहाज़रानी में ख़लल खां मुतासिर थिया हुआ। नतीजे तौरु अमेरिका खे अकेले सिर कार्रवाई करणी पई ऐं उन जूं सलाहियतूं ऐं वसीला एतिरा वसी साबित न थिया जेतिरा ज़ाहिर में नज़र अची रहिया हुआ। ईरान ख़िलाफ़ कार्रवाई जी शुरूआति ते अमेरिका विचो ओभर में निस्बतन वॾो बहरी ॿेड़ो गॾु कयो। अॻु में मौजूदु ॿेड़नि बहरी जहाज़नि ऐं ॿियनि वसीलनि सां गॾु 2 त्यारा बरदार बहरी ग्रुप बि शामिलु कया विया जिन में दर्जने जहाज़ ऐं हेलीकॉप्टर मौजूदु हुआ। जॾहिं त टियों बहरी ग्रुप ताज़ो मोकिलियो वियो पर उन्हनि सभिनी बहरी वसीलनि मां रुॻो हिकु महदूद हिसो ई आबनाए हुरमुज़ में असराइते नमूने कार्रवाई करण जे क़ाबिल थियो। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप पारां इख़्तियार कयल चोथों ऑप्शन ज़ाहिरी तौरु मंतक़ी लॻे थो। जेकॾहिं ईरान आबनाए हुरमुज़ मां जहाज़नि जी अचु वञु बंदि करे थो त उनखे उन जी क़ीमत अदा करणी पवंदी। हीअ हिकमत अमली बज़ाहिर वापसी जो को रस्तो मौजूदु न हुजण ते पैदा थी। साॻे वक़्तु ईरान लाइ मुस्तक़बिल जो मंज़रनामो उदाहो ऐं गैर यकीनी नज़र थे आयो पर हाणे ईरान आबनाए हुरमुज़ बि खोले छॾियो आहे पर अमेरिका नाकाबंदी में नाकाम रहियो। टेक्निकी तौरु केतिरा ई ऑप्शन मौजूदु हुआ। बहर उमान ऐं बहर अरब में ईरान जी शेडो फ्लीट सां लाॻापियल जहाज़नि खे रोकणु जेके ईरान जे साहिल खां काफ़ी परे आहिनि अमेरिकी बहरी जहाज़नि लाइ ख़तरा घटाए सघिया थे पर अहिड़ी नाकाबंदी लाइ उन वटि का वॾी ताक़त न हुई। विचो उभर लाइ ज़िम्मेवार अमेरिकी पंहिंजो बहरी ॿेड़ो हिकु लचकदार ढांचे वारो हो जंहिंजे तरतीब मिशन जी नोयत मूजिबि तेज़ी सां तब्दील थी पए सघे। पर जॾहिं समूरियूं हिकमत अमलियूं नाकाम वियूं ऐं जॾहिं ॻाल्हियुनि वसीले जंग ख़तमु थियण तरफ़ वञी रही आहे तॾहिं सवाल वरी बि साम्हूं अचे थो त छा नुक़सान जो अज़ालो थी सघंदो? छा उहे मासूम वजूद वरी वापसि मिली सघंदा जेके बारूद जो खाज बणिजी विया? छा उहे अॻवान वापसि मिली सघंदा जेके वतन जी हिफ़ाज़त कंदे मारिया विया? हीअ असीं पेश करे रहिया हुआसीं जंग वारी सूरतहाल बाबति ख़ुसूसी रिपोर्ट त हालतूं वरी वापसि थी सघंदियूं या न। वक़्तु
हू बि वरी वापसि मोटी न सघंदो आहे। हाणे पाकिस्तान जो रुख़ करियूं था ऐं हिकु अहम मामले ते नज़र विझूं था त पाकिस्तान में कीअं इंतकामी कार्रवायूं थींदियूं आहिनि ऐं जेके बरसरे इक़्तदार हूंदा आहिनि उहे मुख़ालिफ़ धुर खे निशानो बणाईंदा आहिनि, जेल मोकिलींदा आहिनि ऐं वक़्तु वरी जॾहिं पासो बदिलाईंदो आहे त उहे साॻिया हुकुमरान ज़ुल्मतनि जो शिकार थींदा आहिनि। हिन भेरे इमरान ख़ान जेल में बांदी पिणियल आहे। हुकुमरान पारां ज़ुल्म मथां ज़ुल्म कया पिया वञनि। हिकिड़े केस में ज़मानत मस थिए थी त वरी इहे ॿियो केस ठाहे आंदो वञे थो। न सिर्फ़ु एतिरो, इमरान ख़ान जेल में क़ैद आहे, पर इमरान ख़ान जी घरवारी बुशरा बीबी पिणु क़ैद वारे अज़ाब मां गुज़री रही आहे। सिहत जे सहूलियतनि जी अणहूंदा सुमेत केतिरा ई मामला आहिनि जिन जे करे तकलीफ़ुनि में वाध थींदी पई वञे। इमरान ख़ान जो सही नमूने इलाज न थियण करे संदसि अखि ख़राबु थी ऐं पोइ हूअ ॾुखियनि मरहलनि मां गुज़रियो। हाणे अडियाला जेल में क़ैद बुशरा बीबी जी अखि पिणु ख़राबु थी पई ऐं अखि जो ऑपरेशन कयो वियो आहे। अडियाला जेल जे अमलदारनि मूजिबि अॻूणे वज़ीर अज़म इमरान ख़ान जी घरवारी बुशरा बीबी जी अखि जो ऑपरेशन रावलपिंडी जी हिकु ख़ानगी इस्पताल में कयो वियो ऐं हिकु राति इस्पताल में रहण खां पोइ खेसि ॿीहर अडियाला जेल मुंतक़िल कयो वियो आहे। जेल अमलदार ॿुधाइनि था त बुशरा बीबी साॼी अखि जी नज़र मुतासिर थियण जी शिकायत कई हुई, जिते जेल इंतिज़ामिया फ़ौरी नोटिस वठंदे अखियुनि जे माहिर डॉक्टरनि खां मुआइनो करायो। अमलदारनि ॿुधायो त माहिर डॉक्टरनि जी टीम जेल जो दौरो कयो ऐं बुशरा बीबी जो तिबी जाइज़ो वरितो। मुआइने दौरान संदसि साॼी अखि में इन्फेक्शन ज़ाहिरु थियो। बीमारी खे नज़र में रखंदे डॉक्टरनि अखि जी सर्जरी जो मशवरो ॾिनो। जेल सुप्रीडेंट मूजिबि बुशरा बीबी खे 16 अप्रैल ते रावलपिंडी जी हिकु ख़ानगी इस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिते सर्जरी खां अॻु ज़रूरी टेस्ट ऐं तिबी मुआइना मुकमल कया विया। संदसि रज़ामंदी सां ऑपरेशन कयो वियो। अमलदारनि मूजिबि ही सर्जरी प्रोफेसर डॉक्टर नदीम कुरैशी ऐं संदसि टीम कई। सर्जरी ऐं हिकु राति इस्पताल में रहण खां पोइ बुशरा बीबी खे मुतमइन हालत में वापसि अडियाला जेल मुंतक़िल कयो वियो। जेल अमलदारनि जो चवणु आहे त ऑपरेशन खां पोइ जा मुआइना ऐं फॉलोअप डॉक्टरनि जे हिदायतनि मूजिबि कया वेंदा। यादि रहे त कुझु वक़्तु अॻु बि डॉक्टर नदीम कुरैशी जी सरबराही में डॉक्टरनि जी टीम अॻूणे वज़ीर अज़म इमरान ख़ान जे अखियुनि जो बि मुआइनो कयो हो। इहो बि वाज़े रहे त इस्लामाबाद जी एहतसाब अदालत बुशरा बीबी खे 7 साल क़ैद जी सज़ा ॿुधाई हुई, जंहिंजे करे हू क़ैद काटे पई। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी क़यादत बुशरा बीबी जी सिहत बाबति सख़्तु ॻणती ज़ाहिर कई आहे ऐं चयो आहे त हिकु औरत हुजण बावजूदि बि खेसि का ख़ासि रिआयत न पई ॾिनी वञे। ख़ैबर पख्तूनख्वा जे वॾे वज़ीर सुहेल आफ़रीदी इल्ज़ाम हयो त जेल अमलदार अदालत जे हुकमनि ते बि अमल नथा कनि। पार्टी अॻुवाण ज़ुल्फ़ी बुख़ारी सोशल मीडिया ते लिखियो त बुशरा बीबी खे तॾहिं इस्पताल मुंतक़िल कयो वियो जॾहिं डॉक्टरनि ऑपरेशन खे ज़रूरी करार ॾिनो, जॾहिं त संदसि चवण मूजिबि बुशरा बीबी ईद खां अॻु ई जेल अमलदारनि खे पंहिंजी बीमारी बाबति आगाह करे छॾियो हो। सिंध में सिंध सरकार केतिरियूं ई नाइंसाफ़ियूं कंदी पई अचे, पर वॾे में वॾी नाइंसाफ़ी त म्यूज़िक टीचरनि सां थी आहे, जिन टेस्ट बि पास कई, जिन खे ऑफर ऑर्डर बि मिलिया, पर जॾहिं ज्वाइनिंग जो वक़्तु आयो तॾहिं अदालत जो बहानो बणाए सिंध हुकूमत पंहिंजे वाइदनि खां बि फिरी वई। नामेरे लेखक ऐं वकील सुहेल मेमण लिखियो, 300 खां मथे सिंध जा राग ऐं फ़न जा माहिर स्कूलनि में ॿारनि खे म्यूज़िक जो क्लास टीचर थियण लाइ सिंध हुकूमत खेनि 14 ग्रेड में भर्ती करण लाइ सिंध हाई कोर्ट सखर जे हुकम ते परासिज़ करण लाइ इश्तिहार ॾेई शार्ट लिस्ट करे IBS सखर ज़रिए टेस्ट वठी इंटरव्यू, ऑफर लेटर, पुलिस वेरिफिकेशन, मेडिकल खां पोइ सिर्फ़ु ज्वाइनिंग ॾियणी हुई त MQM सिंध हाई कोर्ट कराची में उन्हनि नौकरियुनि तोड़े सभिनी भर्तियुनि ख़िलाफ़ु अदालत में वई त उहे सभु जूं सभु नौकरियूं ग़लति तरीक़े ॾिनियूं पियूं वञनि, उन्हनि ते रोक लॻाई वञे। MQM जे फ़रोग़ नसीम जे उन केस में सिंगल बेंच सिंध हुकूमत जो MQM सां सहमत हुजण वारो क़ानून वारी वज़ारत जो लेटर जमा करायो त सिंध हुकूमत खे उन्हनि नौकरियुनि खे रद्द करे
ॿीहर प्रोसेस कराइण ते कोई एतिराज़ु न आहे। उन लेटर जे बुनियाद ते ई अदालत समूरनि नौकरियुनि ते बंदिश लॻाए छॾी। मुतासिर उमेदवारनि केतिरा पंहिंजनि खातनि ऐं ग्रेड मूजिबि सिंध हाई कोर्ट सखर, हैदराबाद, कराची में पंहिंजनि वकीलनि मार्फत दांह खणी पहुता। केस हलंदा रहिया। अदालत ग्रेड 1 खां 4 ताईं नौकरियुनि खे बहाल कयो। ॿिया केस हलनि पिया। म्यूज़िक टीचरनि मूंखे पंहिंजो वकील कयो। इन मामले ते 2 केस विधासीं त मन किथां न किथां कमु थी वञे। 2 आइनी पटिशनूं ऐं 1 हाई कोर्ट अपील। सभ खां अहम हाई कोर्ट अपील आहे जेका कराची में हले थी। उन केस में सिंध जो चोटी जो वकील साईं हक़ नवाज़ टालपुर मुंहिंजी दरख़्वास्त ते उन केस खे लीड पियो करे ऐं मां सुहेल मेमण, ग़ुलाम रसूल सोहो, उज़ैर सोहो ऐं यासीन जी टीम आहियूं। हिन महिल केस फ़ैसिले वारे मरहले में आहे। फ़ैसिलो अदालत जे हथ में आहे ऐं जेकॾहिं सिंध हुकूमत सरकारी वकील मार्फत कोर्ट में लिखत ॾिए त खेनि को बि एतिराज़ु न आहे त सिंध जा फ़नकार म्यूज़िक टीचर वारे रोज़गार सां लॻी वेंदा। MQM अॻु में ई अदालत ज़रिए केस खां धार थी चुकी आहे। मामिलो सिंध हुकूमत ऐं सिंध जे फ़नकारनि जे विच में आहे। साजाहवंत वज़ीर सरदार शाह जेकॾहिं सचाई करे ऐं हिमत करे वॾे वज़ीर सां ॻाल्हाए अदालत में नो ऑब्जेक्शन जमा कराए त संदसि इज़त थींदी ऐं सिंध जे सभई फ़नकारनि खे रोज़गार बि मिली वेंदो। फ़न ऐं राग खे बि हथी मिलंदी। केस 2.5 सालनि खां हले पियो। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे मंज़रनामो। मंज़रनामे साण आऊं अव्हां जी ख़िदमत में हाज़ुर अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं हीअं ॼाणूं था त सिंध जो क़ौमी आवाज़ वॉइस ऑफ सिंध लंडन वेब रेडियो ऐं TV चैनल जेको गुज़िरियल 13 सालनि खां सिंध सां थींदड़ ज़्यादतियुनि नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ सघारो आवाज़ बणिजी दुनिया जी कुंड कुड़िछ में पहुचे थो। सिंध तोड़े दुनिया जे मुल्कनि में सिंधियुनि सां थींदड़ ज़ुल्म ऐं जबर ख़िलाफ़ उथंदड़ आवाज़ खे बेबाकी सां नशर करे थो। वॉइस ऑफ सिंध लंडन कारोबारी न पर क़ौमी जदोजहद जो अहम मोर्चो आहे जंहिंखे अव्हां जे माली सहकार जी सख़्तु ज़रूरत आहे। उन आवाज़ खे घर घर ऐं शहर शहर पहुचाइण लाइ पंहिंजो क़ौमी फ़र्ज़ु अदा कयो। चैनल जे लिंक खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कयो। प्रोग्राम मंज़रनामे में हाणे ज़िक्र करियूं था जलियांवाला बाग़ सान्हे जो। अव्हां जी ख़िदमत में पेश करियूं था परवेज़ फ़तह जी रिपोर्ट जंहिंजो उनवान आहे त बरतानवी ऐवाननि में जलियांवाला बाग़ खूनी सान्हे जी गूंज। बरतानवी ऐवाननि में जलियांवाला बाग़ सान्हे जी गूंज हुई ऐं बरतानवी हुकूमत खां बरे सग़ीर जी अवाम खां माफ़ी वठण ताईं जदोजहद जारी रखण जो अज़म पिणु ज़ाहिर कयो वियो। हीउ सान्हो बरतानवी नोआबादियाती दौर जे चहिरे ते हिकु चिटो दाग़ ऐं तारीख़ ते कारो निशान आहे। अॼु जी हक़ीक़त सुभाणे तारीख़ बणिजी वेंदी आहे। तंहिं करे जलियांवाला बाग़ सान्हो सिर्फ़ु माज़ी न पर हाल बि आहे। जेके क़ौमूं पंहिंजी तारीख़ मां सबक़ न सिखंदियूं आहिनि उहे ख़तमु थी वेंदियूं आहिनि। बरतानवी पार्लियामेंट ऐं हुकूमत ते दबाव विझण जूं तयारियूं कयूं पियूं वञनि। हाउस ऑफ कॉमन्स बरतानवी पार्लियामेंट लंडन में ऑल पार्टीज़ MPs ऐं जलियांवाला बाग़ सान्हे कमेटी तरफ़ां जलियांवाला बाग़ सान्हे जी 107वीं सालगिरह जे मौक़े ते तक़रीब मुनक़िद कई वई जंहिंमें इंडियन, पाकिस्तानी ऐं बांग्लादेशी कम्यूनिटीअ जे अॻुवाणनि शिरकत कई। अवामी वर्कर्स पार्टीअ जे परवेज़ फ़तह, लॉर्ड शफ़क़ मोहम्मद, अवामी वर्कर्स पार्टीअ जे मोहम्मद ज़मीर भट्ट, लाला मोहम्मद यूनस, कम्युनिस्ट पार्टी बरतानिया जी जनरल सेक्रेटरी एलेक्स गोर्डन, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया बरतानिया जे हरसेब बेंस, गूंदर जूसन MP, परमजीत सिंह ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। मुक़ररनि ख़िताब कंदे चयो त
जलियांवाला बाग सान्यो बरे सगीर जी आज़ादी जी तारीख़ जो सभ खां दर्दनाक वाक़ियो हो जिते पुरअमन माण्हुनि ते बेरहमी सां फायरिंग कई वई। हुननि चयो त साम्राजी मुल्क कॾहिं कॾहिं अफ़सोस जो इज़हार कनि था पर खुलियल तौरु ग़लती क़बूल नथा कनि छाकाणि त हू अञा बि तरक़ी पज़ीर मुल्कनि ते पंहिंजो असरु बरक़रार रखणु चाहिनि था। सान्य जे ॾींहुं रोल्ट एक्ट ख़िलाफ़ एहतिजाजी जलसो जारी हो जॾहिं बरतानवी फ़ौजी आफ़ीसर फ़ौज सां गॾु अची माण्हुनि खे निकिरण जो रस्तो बंदि करे फायरिंग जो हुकुम ॾिनो। लॻभॻि 10 मिंटनि ताईं फायरिंग जारी रही ऐं सवे माण्हू शहीद ऐं ज़ख़्मी थिया। केतिरा ई माण्हू जान बचाइण लाइ खूह में टिपो ॾेई विया। खूह बि लाशनि सां भरिजी वियो। शहर में कर्फ्यू लॻायो वियो ऐं ज़ख़्मियुनि खे इलाज खां महरूम रखियो वियो। हिन सान्य में 1500 खां वधीक माण्हू शहीद थिया। उन वाक़े खां पोइ जनरल डायर फ़ख्र सां पंहिंजे अमल जो दिफ़ा कंदो रहियो जॾहिं त बरतानिया में माण्हू ॿिनि हिसनि में विरहाइजी विया ऐं केतिरनि खेसि बचर डायर सॾियो पर उन वक़्त जी बरतानवी हुकूमत खेसि सज़ा ॾियण बदिरां इनाम ॾिनो जेको इंसानियत लाइ वॾी शर्मिंदगी हो। कमेटी पारां इन अज़म जो इज़हार कयो वियो त तहरीक तेसिताईं जारी रहंदी जेसिताईं बरतानवी हुकूमत इन ते माफ़ी नथी वठे। सिंध में कारा इल्ज़ाम हेठि थींदड़ क़त्ल वारा वाक़िया रुकजण जो नालो ई नथा वठनि। उहे वाक़िया जिन में मासूम ज़िंदगियूं हयाती तां हथ धोई वेहनि थियूं। अहिड़नि वाक़ियनि खे रोकणु मुमकिन आहे पर छा कजे हुकूमत क़दम खणण लाइ तयारु ई नाहे। टंडो मस्ती भरिसां हुजूम जे आॾो जंहिं दरिंदगी सां रुबीना चांडियो नाले न्याणी खे कारो करे क़त्ल कयो वियो आहे सो वाक़ियो सिर्फ़ु उन न्याणी जो खून न आहे पर मजमूई तौर ते सिंधू तहज़ीब वारी महज़ब सिंधी क़ौम जे इज्तिमाही शऊर जो क़त्ल आहे। हूअं त औरतुनि खे कारी करे मारण जो इहो वाक़ियो को नओं न आहे पर रिवायती ऐं पुठि ते पियल उन सोच जो अकासी आहे पर पंहिंजे सोचियल सम्झियल राय इहा आहे त सिंधू तहज़ीब जी नुमाइंदगी कंदड़नि जी इहा कारी रीत नाहे। बहरहाल नई ॻाल्हि इहा आहे त कारोकारीअ जे वाक़ियनि ख़िलाफ़ सिंधू तहज़ीब जे बाशऊर ऐं तरक़ी पसंद सोच जे माण्हुनि फ़ैसिलाइतो क़दम खणण जी ज़रूरत महसूसु करणु शुरू कई आहे। जीअं हिन न्याणी जे केस में कई वई आहे उहा बि सुठी ॻाल्हि आहे त कुझु सालनि खां मक़ामी इंतिज़ामिया बि नोटिस वठणु शुरू कयो आहे ऐं हाणे उहो वक़्तु बि जल्द ईंदो जॾहिं अदालती निज़ाम में कारोकारी जे केस में मुलविस जवाबदारनि खे बख़्श न कयो वेंदो। सिंधी असैम्बली जे मेंबरनि खे बि घुरिजे त पुलिस ऐं जजनि सां गॾु वेही अहिड़ी कानून साज़ी कनि त जीअं कारोकारी केस में मुलविस कातिल कंहिं रीत बि क़ानूनी सज़ा खां न बची सघनि। जेसिताईं हिन ॾस में को सख़्तु क़दम न जुड़ंदो तेसिताईं इहो क़त्ले आम वारो सिलसिलो रुकिजी न सघंदो। नामियारो लेखक नगर चन्ना माई चागली मलिक इज़त ख़ान बुरफ़त लस ॿेले जो सिंध खां धार थियण कोटड़ी जो क़दीम चर्च जे उनवान हेठि लिखे थो। आउं हिन भेरे बि हैदराबाद वियुमि त पहिरीं राति कामिर बख़्शर थले वटि तरसी पियुमि ऐं ॿिए ॾींहुं जामशोरे पहुचण खां अॻु प्यारे इरफ़ान सुमरे खे नियापो कयुमि त आउं अचां पियो। हुन खां बि तुरत वरंदी आई त मामा मां बि फाटक ते इझो पहुतुसि। ईअं ई आउं कोटड़ी वञी पहुतुसि। इरफ़ान बि आयो ऐं हुन मुनीर सोलंगी खे फ़ोन करे चयो वांदि कई अथई त अचु त हलूं मामे खे कोटड़ी जो चकर हणाए अचूं। मुनीर बि पहुतो। हुन मूंखे ताज सराय जे किताब सिंधू वहंदो रहंदो जी कापी इनायत कई। उहा कापी हुन मूले लाड़काणे लिटरेचर फेस्टिवल मां वरिती हुई। उन किताब में ताज सराय जा कमाल जा लेख गॾु कया विया आहिनि। ताज सराय सिंध जे आर्कियालॉजी सक़ाफ़त तारीख़ ऐं जाग्राफ़ी ते भली महारत रखंदो हो। असां कार में चढ़ी कोटड़ी आयासीं। अली बाबा डिग्री कॉलेज जे मुख दर खां अंदरि घिड़ियासीं त कुतनि असांजी कार जो हरू भरू अॻु वठण जो जतन कयो। 1 वॻे जो वक़्तु हो। वॾो काढ़ो कॉलेज वीरान हो। सिंज मुक़दर जीअं कॉलेज जे भरिसां ई 2 जायूं कर खयों बीठियूं हुयूं जॾहिं त चौथीं जॻह अची गोॾनि ते बीठी हुई। इरफ़ान ॿुधायो त उहो उत्तर वारो कुबो इज़त ख़ान बुरफ़त जो आहे ऐं जॾहिं त उन जे ॾखण में माई चागली जो कुबो आहे। निढड़ो हादीरो हो ऐं परियां बुरफ़तनि जा घर पे ॾिसण में आया।
कोटड़ी जेको सनतनि जो शहरु हुयो, जेको अंग्रेज़ दौर में कराची कोटड़ी रेलवे लाइन जे करे वॾो वापारी मर्कज़ थी वियो हो। कोटड़ी में अॼु बि मिलूं आहिनि। सनती एरिया अथसि। कोटड़ी ज़िले जामशुरे जो हेड क्वार्टर ऐं मलिक सरदारनि जे इक़्तिदार जो गढ़ आहे। उनमें बुरफ़तनि जो उहो निढड़ो ॻोठु अॼु बि अरगुननि जी कयल तबाही जो ॾेख ॾेई रहियो आहे। घर निढड़ा, ॿाहिरां न भित न लोढ़ो, जॻहनि मंझां संदन ग़रीबी लिया पे पाता। मंझंदि हुजण करे को माण्हू छेणियूं ॾिसण में न पिया आयो। इरफ़ान जीअं त अॻु बि अची चुको हो ऐं खेसि बुरफ़तनि जे उगरे सुभाउ जो तजुर्बो थी चुको हो, तंहिं करे मूंखे बि चयाईं त मामा, माई चागले जे कुबे ॾे नाहे वञिणो। मूं पुछियसि त छो? वराणियईं त उहे जेके बुरफ़त वेठा आहिनि से चवनि था त माई चागली असांजो नंग आहे, तंहिं करे मर्द संसि ज़ियारत नथो करे सघे। हैड़े जहालत! नंग जा वारस वेठा 21वीं सदी में बि झंग में ई आहिनि, पर नंग तां निसार। ॿियूं कुझु क़बरूं डठल हालत में हुयूं। बस माई चागली ऐं मलिक इज़त ख़ान जे कुबे जी हालत मिड़े भले रड़ी हुई। इज़त ख़ान जे कुबे में संसि बुठे सां गॾु ॿियूं बुठियूं बि हुयूं। अंदरि पाणी जो हिकिड़ो थधो मटु पियो हो। कुबे जे अंदरां मर्म जो कमु ताज़ो थियल हो, जेको ॼण त कंहिं सिखड़ाट राज़े खां करायो वियो हो, जंहिंजे करे कुबे जी असली सूंह खे धकु लॻो हो। माई चागली जे कुबे जो ॿाहिरां दर्शन कयमि। दिलि चयो, वञ, माई चागली सिंध जी सुरमी आहे। संसि अबदी शांति घर जी झलक ॾिसी आ। ओभर पासे खां हिकु गिड़की ॾिसण में अची रही हुई। ॿ पेर खयमि त इरफ़ान वठी दांह कई, मामा न वञ, मसइलो थींदो। जट आहिनि बुरफ़त, विढ़ी न पवनि। मां बि माई चागली खे उतां ई सलाम करे मोटियमि। टीं गोॾनि ते बीठल जॻह असल में हिदेरे जो गलो हो, जंहिं मां लॻे थो त इहो मुक़ाम अॻु में वॾो हूंदो। जांवरी माई चागली ऐं संसि पुटु मलिक इज़त ख़ान जे करे खेसि चौधारी भित ॾिनी वई हूंदी। कोटड़ी जे नाले मां लॻे थो त इते निढड़ो कोट बि रहियो हूंदो, जंहिंखे सिंधी माण्हू कोटड़ी चवंदा आहिनि। अंदाज़ो आहे त उहा कोटड़ी बुरफ़तनि जी हूंदी ऐं माई चागली जीअं त लसबेले जी हाकिम हुई, उन करे अची इन बुरफ़तनि जी कोटड़ी में रही हूंदी ऐं संदसि मरख खां पोइ खेसि अलॻि थलॻि हिदेरे में रखियो वियो हूंदो। उहो संसि शान वटां बि हो त मथसि हिकु भलो मुक़बरो ठाहियो वञे। चौथी इमारत उन मस्जिद जी हुई, जेका पाण उन्हनि जायुनि वांगुरु पुराणी थिए लॻी। जेतोणीकि बिजली जी तार बि ॿ टे बल्ब ऐं मथे लाउड स्पीकर हुजण करे खेसि नए दौर जी घुर्ज पूरी करण लाइक़ु बणायो वियो हो, पर संसि बीहक में का बि छिक सूंह ऐं सोभिया न हुई। उहा मस्जिद सॻोरी बि कोटड़ी वांगुरु पंहिंजी सूंह ऐं सोभिया वञाए वेठी हुई। मूंखे इहो वीचार मन में ओस आयो त जेकॾहिं हीअ हिदेरो हो त पोइ हिते मस्जिद जो कहिड़ो कमु? छो त असूलनि मुक़ाम मंझि त मस्जिद न हुजणु घुरिजे, पर लॻे थो त उहा मस्जिद मुक़ाम जी ॿाहिरीं भित जे बि ॿाहिरि हूंदी। जीअं त मुक़ाम घणो करे ॻोठनि खां परे हूंदा आहिनि, तंहिं करे मढ़ खणी अचणु, पूरण ऐं ॿियनि रीतनि रस्मनि खां पोइ कांधियुनि खे निमाज़ पढ़ण लाइ मस्जिद जी घुर्ज पवंदी हूंदी। उन करे हिदेरे ॿाहिरां ठाही वई हूंदी। मस्जिद निढी हुई ऐं 50 खनि माण्हुनि जे लाइ काफ़ी हुई। हाणे असां उतां मोटियासीं। उते मूंखे महबूब सिंधी बि यादि आयो त हमीर बि, अल्ताफ़ मलकाणी बि यादि आयो त मंसूर मरी बि। साईं मज़हर लगारी ऐं आसीस लगारी सां गॾु एडवोकेट मीर मंगरे साहिब जा चित्र संदम वीचारनि में उभरंदा विया ऐं अली बाबा जे नाव सां उहा निढड़ी लाइब्रेरी बि सार में तरी आयमि, जितां मां कॾहिं अची संगत सां मिलंदो हुअमि। आऊं सुंदर शेवा मंडली कोटड़ी जे उन्हनि महान माण्हुनि खे बि सारींदो आयुमि, जिन विरहाङे खां पोइ बि हिंदू धर्म जे पुस्तकनि जी छपाई जो प्रबंध करण लाइ कोटड़ी में हिकु सभा स्थापित कई हुई। मुंहिंजी दिलि लसबेले जे आलियाणी जामनि लाइ किरोध में भरिजी आई। हाय हाय, सिंध खे कीअं न पंहिंजा परावा गॾिजी टुकर टुकर कंदा रहिया। माई चागले जे मुखालफ़त में जामन वञी कतलाणी बिरोहिन जी भरझली ऐं लसबेलो सिंध खां कटिजी वियो। काल मुल्तान वियो, तिहां पोइ ॾाढर ऐं सिबी वई, कच्छ वियो, बहावलपुर वई, डेरा जात विया ऐं माचको बि निंधड़को थियो। अचो त थोरो माई चागली जो पेरो खणूं। माई चागली बुरफ़त कबीले मां हुई ऐं वॾी सुरमी सियाणी सभागी नारी हुई।
जॾहिं त डॉक्टर नबी बख्श बलोच ॿेलायन जो ॿोल में लिखियो आहे त माई चागली भूताणनि मंझां हुई। भूताणी हिन वक़्त में खीर थर जा मालिक आहिनि ऐं छटण जो सरदार पाड़ो आहे। मूंखे अॼु बि माई चागली जो नाव ईअं छिक करे थो जीअं बाघल बाई जो। संस नाव चागली केॾो न मिठड़ो ऐं शुद्ध सिंधी नाव आहे। एतिरी शुद्ध पवे थी त हू कलहुड़नि जे दौर में थी गुज़री आहे ऐं पाण लसबेले जे मलिक पहाड़ ख़ान जी ज़ाल हुई। मलिक पहाड़ ख़ान सिंध जे इलाइक़े लसबेले जो हाकिम हो। लसबेलो तॾहिं सिंध जो भाङो ई हो ऐं हू बि लस जो मुल्क सिंध जो तारीख़ी ऐं क़दीम भाङो आहे। असां सिंधियुनि जी घणाई हिंदनि मां मुस्लमान थी ऐं लसबेले में हज़ारे साल पुराणो नानी जो मंदरु उन ॻाल्हि जी शाहिदी आहे त उहो तर सिंधियुनि जो हो। नानी देवी जी पूॼा कंहिं बि दौर में बलोचनि ऐं बिरोहियुनि न कई, पर उहे सिंधियुनि जा पुरखा ई हुआ जेके नानी देवी जा पूॼारी रहिया ऐं अॼु बि आहिनि। सो मलिक पहाड़ बुर्फ़ जी ज़ाल मलिक जे मरी वञण खां पोइ संस पुट मलिक इज़त ख़ान जे निढड़े ॿार हुजण जे करे पाण लसबेले जी हाकिम थी हुकुमरानी हलाइण लॻी। हुन पुराली न जे पाण खे अहिड़ी रीति वर्तायो जो ज़रिए पोखे आबादी में वाध थी ऐं भले परबंद जे करे संस तर में सकराइप में वाधारो थियो। संदसि दौर में चवणी मशहूरु थी त पुराली अथसि पार तॾहिं चागली थी चाग करे। माई चागली जी हाकिमी जो ॼार वहिंवार रूझन जे हवाले हूंदो हो। उन ज़माने में कनराच जे तर में जामोट सरदार जाम आली खथूरीअ जी सरदारी हुई। जाम खथूरीअ जे भाउ जाम डिघार खे रूझन ॿेली जी जूह जे वेझो नांग ॾे वटि काह करे मारे विधो। उन क़तल जे बदिले में जाम आली ॿेले मां माई चागली खे भॼाए कढण जो इरादो कयो। जाम आली ऐं ॿियनि जामोटनि खे सुध हुई त कलाती बिरोही हाकिम मोहम्मद ख़ान पिणु माई चागली खां कावड़ियल आहे। कंहिं रीति लस ॿेले ते कब्ज़ो करणु घुरे थो। सो हूअ मेड़ करे मोहम्मद ख़ान बिरोही वटि पहुता ऐं जाम डिघार जे मारजण जी दांह ॾिनाऊंसि। मोहम्मद ख़ान बिरोही खे अहिड़ो वझ मिलण जो वॾो इंतज़ारु हो। हुन आली ऐं ॿिनि जामुटनि सां साज़िश सटे वरिती। हेॾे मोहम्मद ख़ान बिरोही जो सिपाही सालार आख़ूंद मोहम्मद हयात लश्कर वठी निकितो ऐं जाम आली ऐं संस हिमायतनि जो लश्कर ॿारण जबल टिपी लस ॿेले जे हदनि में घिड़ी आयो। पिरह वेल उन लश्कर मालिक काह कई ऐं माई चागली हाराए वई। बिरोही लश्कर जी मदद सां जामोट लस जा हाकिम थी विया ऐं माई चागली 1742 ईस्वी में हार खाइण खां पोइ निढड़े पुट इज़त ख़ान खे साण करे सिंध जे कोहिस्तान ॾे हली आई ऐं ज़िंदगी जा पिछाड़का ॾींहं माठड़ी में घारियाईं। माई चागली 1799 ईस्वी धारे लाॾाणो करे वई। संस बुठी अॼु बि कोटड़ी में अली बाबा गवर्नमेंट डिग्री कॉलेज में बुरफ़त जामनि या मलकनि जे हदेरे में मौजूदु आहे। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नगर चना जो लिखियल लेख। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे मंज़रनामो। मंज़रनामे साण आऊं अव्हांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। अॼु सिंध जे नामियारे शाइर ग़ुलाम हुसैन रंगरेज़ जी सालगिरह मल्हाई पई वञे। खेसि भेटा पेश करण लाइ असीं संदसि तारुफ़ अव्हांजी ख़िदमत में पेश करियूं था। मशहूरु शाइर ऐं अदीब ग़ुलाम हुसैन रंगरेज़ वल्द शफ़ी मोहम्मद खट्टी 18 अप्रैल 1945 ते मीरपुर बठोरे ज़िले ठठे में पैदा थियो। हुन जा वॾा कपिड़ो रंगण जो कमु कंदा हुआ, उन करे रंगरेज़ सॾिजनि था। ग़ुलाम हुसैन शुरूआती प्राइमरी तालीम मीरपुर बठोरे मां ई हासिलु कई ऐं पोइ MA BEd MEd सिंध यूनिवर्सिटी जामशोरे मां करे LLB जो इम्तिहान सिंध लॉ कॉलेज हैदराबाद मां पास कयाईं। उन दौरान 1963 में प्राइमरी उस्ताद मुक़ररु थियो। 1967 में सेकेंडरी उस्ताद थियो ऐं 1985 में एलिमेंट्री कॉलेज ऑफ एजुकेशन मीरपुर बठोरे में लेक्चरार मुक़ररु थियो। नौकरी दौरान ट्रेनिंग लाइ ईंदड़ उस्तादनि खे समाजी ऐं क़ौमी शऊर ॾियण जो कमु ख़ुशि उसलूबी सां कयाईं। 1994 में रिटायर थियो ऐं 1995 खां वठी
बाक़ाइदगी सां वकालत करणु लॻो। ग़ुलाम हुसैन रंगरेज़ लिखण जी शुरूआति मैट्रिक पढ़ण दौरान कई। मीरपुर बठोरे में बज़्म अदब ऐं तहरीक तामीर अदब जूं अदबी महफ़िलूं थींदियूं हुयूं, जिन में हिसो वठंदो रहियो। उन्हनि इदारनि सां सलाह ॾियण जे करे संदसि लिखण में पुख़्तगी आई। ग़ुलाम हुसैन रंगरेज़ कहाणियूं बि लिखियूं त कालिम बि लिखिया, तनक़ीद ऐं तर्जमा बि कयाई। संदसि कालिम जे चमा सच जे उनवान सां पिणु रोज़ानी अवामी आवाज़ में काफ़ी अरसे ताईं छपजंदा रहिया। ग़ुलाम हुसैन रंगरेज़ 1988 में सिंधी अदबी संगत जो 2 सालनि लाइ बिना मुक़ाबले सेक्रेटरी जनरल बि चूंडियो वियो। संदसि छपियल किताबनि में सरमद छा थो सोचे मज़मूननि जो किताब, वखर सो विहाए मज़मूननि जो किताब, अखियुनि उञ उपार शाइरी जो किताब ऐं डायरी जे वर्क ते ॿधल वर्क ज़िंदगी शामिल आहिनि। संदसि केतिरा ई किताब बि छपिजी पधिरा थी चुका, केतिरो ई मवाद अणछपियल पिणु आहे। सिंध जो ई ख़ूबसूरत शाइर तवील अरसो बीमार रहण खां पोइ 2 सेप्टेम्बर 2021 ते लाॾाणो करे वियो। हूअ पंहिंजे तहरीरनि ऐं शाइरी में हमेशह जीअंदो रहंदो। अचो त सिंधू रंगरेज़ खां ॿुधूं था ग़ुलाम हुसैन रंगरेज़ जी ख़ूबसूरत शाइरी। अवां विसारियो त रंज कोई मलाल नाहे, निरास छो थियूं हयात एॾो वबाल नाहे। हे बूरा बूरा वजूद मेड़े रखूं सेड़े, हे बूरा बूरा वजूद मेड़े रखूं सेड़े। अवां खे जाना असांजो कोई ख़याल नाहे। चिराग आहियूं ऐं शाम खां ई जलूं पिया था, चिराग आहियूं ऐं शाम खां ई जलूं पिया था। सड़ूं पिया था जियूं पिया था, छा कमाल नाहे। जॾहिं बि चंड आ तकींदुमि मूं ॾे ऐं ॾिसंदुमि मूं ॾे, आ बासंदो ईअं उहो बि छा यार वसाल नाहे। गुलाब जहिड़ियूं शराब जहिड़ियूं जवानियूं है, गुलाब जहिड़ियूं शराब जहिड़ियूं जवानियूं है। बची सघे को इन्हनि खां कीअं सो मजाल नाहे। अखियुनि में पंहिंजे था ख़्वाब पोखियूं अज़ाब भोॻियूं, अखियुनि में पंहिंजे था ख़्वाब पोखियूं अज़ाब भोॻियूं। ये आस अहिड़ी आहे जंहिंजो कोई मिसाल नाहे। असां त रंगरेज़ आसमां जीअं रखूं था दिलि खे, असां त रंगरेज़ आसमां जीअं रखूं था दिलि खे। असांजी दिलि जीअं त काई दिलि बि विशाल नाहे। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ग़ुलाम हुसैन रंगरेज़ जी शाइरी सिंधू रंगरेज़ जे आवाज़ में। इन ते ई प्रोग्राम मंज़रनामे जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त इन साॻी दुआ सां। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सिंध सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।